जुआर आमर मोहनी लह यूट्यूब चैनल तरफु मकर संक्रांति बोधे सबको शुभेच्छा और शुभकामना जनकरी आज गोटे नवा कविता सुनमा कविता मकर संक्रांति आई। जुहार मुई आशुतोष ठाकुर मंडल जिला बलांगीर। एला मकर खुचला काकर बड़ भा दिन और भाऊ दिन हेबा बड़ रात तो छोट कमा निर्धार बहु मित मैतर हो सांग सरसा भावे हेमा जुरा जुरी मित मैतर हो सांग सरसा भावे हेमा जुरा जुरी मकर भोग फूल तुलसी धरी सूरज देव के सुमरी गोटे ठाने पूजा सूर्य हनुमान मकर संक्रांति लग्ने जे जहाँ मागो श्रद्धा मने हो पैमा आजिर दिने मकर भार संगे नवा पिंधन गधा बुढ़ा पह मकर भार संगे नवा पिंधन गधा बुढ़ा पह भावे जुरा जुरी हे धुई घरे लगुथिबा गह गह आमर भाई गोटे मेलन मेसन परब मकर संक्रांति उधे समकु आमर चैनल मोहनी लड़ू भाप सरसर मुड़िया जुहार आमर कविता के देखबे जदि आपण मान को पसंद आला लाइक शेयर कमेंट करबे आपण मानकर मतामत और साहाय्य सहयोग के आमे बाट देखुछु। मोहनी लो यूट्यूब चैनल तरफ मुई कवि आशुतोष ठाकुर आपण मान को शुभेच्छा और शुभकामना जनकरी फेर थोड़े आपण मानकर संगे नया वीडियो आनिकरी भेट पड़मा एंता नया जिनिस माने आमर चैनल थी देखबार लगी चैनल के सब्सक्राइब करबे।